ज्वजलपा, नापं सकल न्यंमि पासापिन्त ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौंया ज्याझ्वः ज्वनाः जि शान्तराज शाक्य हाजिर जू वयाच्वना। थौंया ज्याझ्वः 210क्वःगु नेवाः म्येझ्वः खः। थौं नेपाल संवत् 1145 बछलागाःका पञ्चमी अर्थयु 2082 साल जेठ महिनाया 3 गते सञ्चरबार। थौंया ज्याझ्वलय् हनेबहःम्ह सत्यमोहन जोशीया 106क्वःगु जन्मदिनया लसताय् वय्कः सम्बन्धी बचा हाकःगु म्हसीका व युरिक एसिड अप्वः जुल कि झीत छाय् तसकं स्याइ धइगु बारे चिचाहाकःगु खँ नं न्यनेगु जुइ। थ्व हे वइगु जेठ 7 गते सत्यमोहन जोशीया 106क्वःगु जन्मदिन खः। वय्कः नेपाल संवत् 1040 बछलागाःका नवमी खुन्हु बखुंबहालय् बूगु खः। उबलय् त्रिचन्द्र कलेजय् ब्वनादीम्ह वय्कलं थःगु छेँया आर्थिक भारं यानाः थःगु त्वालय् च्वंगु स्कूलय् आखः स्यनादिल। नेपाल संवत् 1065 सालंनिसें सरकारी जागिरय् दुहां वनाः थीथी इलय् थीथी ज्याकुथिइ ज्या यानादिल। थथे थीथी पदय् च्वनाः ज्या यानादीबलय् पदया जिम्मेवारी प्वंकेगु बाहेक वय्कलं आपालं न्ह्यथने बहःगु न्हू न्हूगु ज्या न्ह्याकादिल। अथे धइगु राष्ट्रिय विभूति अरनिकोया खोज, राष्ट्रिय मुद्रा संग्रहालय, राष्ट्रिय नाचघर स्थापना, नाटक महोत्सव, गाईजात्रा महोत्सव प्रचलन, लिपि वर्णमालाया प्रकाशन, लोकगीत संकलन, लोक साहित्य परिसर व अरनिको स्वेत चैत्य ग्यालरी स्थापना नापं थीथी ज्या यानादिल। थीथी व्यक्तित्वतय् सत्यमोहन जोशी छम्ह साहित्यकार, संस्कृतिविद्, पुरातत्वविद्, भाषासेवी, कोशकार, अन्वेषक, लोक साहित्यविद्, भाषाविद् आदि खयाः नं नेपाल भाषा ख्यलय् वय्कःया दकलय् ओजपूर्ण व्यक्तित्व व मातृभाषा अनुरागीया व्यक्तित्व खः। वय्कलं नेपाल भाषा नाप नेपाली, अंग्रेजी भाषां न्हय्गू स्वयाः, न्हय्गू धइगु चाहिँ नि 17 वटा स्वयाः अप्वः सफू च्वयादीगु दु। नापं नेपाल भाषाय् जक 41गुलिं मयाक सफू पिदंगु दु। वय्कःया योगदानयात कदर यानाः सरकारं वहःया पाय्‌मह व हुलाक तिकः नं पिकाःगु दु। अझ वय्कःया योगदानयात कदर यानाः यल महानगरपालिकां वय्कःया 100 दँ जन्मदिनया लसताय् यलय् दछियंकं जन्मोत्सवया ज्याझ्वः न्ह्यात। नापं वय्कःया गतेया कथं वंगु वैशाख 30 गते पुचःया झनाखलय् वय्कःया बाम्ह दुगु झ्वाता छगू नं थं वंगु दु। नापं महानगरपालिकां पुचःनिसें ग्वाराखुं तकया तःपु लँयात सत्यमोहन जोशी मार्ग नां छुनाब्यूगु दु। वय्कःया जन्मदिन लुमंकाः वय्कःयात दुनुगलंनिसें श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। थौंया ज्याझ्वलय् सकसित लसकुस यासें लसकुस म्ये हाय्के। सकसित जिगु बिन्ति दु, नेवाः जुयाः जितः म्वायाब्यु। छंगु जिगु जक मधासे नेवाः नं नेवाःयात तिबः ब्यु। जिगु म्हसीका छम्ह नेवाः खः, मां भाय् छम्ह सिपाइँ खः। सुनानं बेक्वः मिखां स्वत धाःसा तज्याइम्ह जि ज्वालामुखी खः। सिनावःसां ल्वःमंके मज्यू नेवाः, मांया मां भाय् ल्हायेगु झीसं। मां ख्वल कि नेवाः देय् ख्वइ नेवाः, मांयात ख्वय्के मज्यू झीसं नेवाः। थ्व जुल छपु पुलांपति म्ये खः। थुकिया चाहिँ म्ये च्वमि रुमन जोशी, अले संगीत तयाः म्ये हालातःम्ह दिलीप संगम खः। न्यनादिसँ थौंया न्हापांगु लसकुस म्ये। सकसितं जिगु बिन्ति दु, नेवाः जुयाः जितः म्वायेब्यु। सकसितं जिगु बिन्ति दु, नेवाः जुयाः जितः म्वायेब्यु। छंगु जिगु जक मधासे नेवाः नं नेवाःयात तिबः ब्यु। सकसितं जिगु बिन्ति दु। जिगु म्हसीका छम्ह नेवाः खः, मां भाय्‌या छम्ह सिपाइँ खः। जिगु म्हसीका छम्ह नेवाः खः, मां भाय्‌या छम्ह सिपाइँ खः। सुनानं बेक्वः मिखां स्वत ज्वालामुखी खः। तज्याइम्ह जि ज्वालामुखी खः। सकसितं जिगु बिन्ति दु। सिन्हःसं लुमंके मज्यू नेवाः मांया मांभाय् ल्हायेगु झीसं। सिन्हःसं लुमंके मज्यू नेवाः मांया मांभाय् ल्हायेगु झीसं। मां ख्वल कि देय् ख्वइ नेवाः। मां ख्वल कि देय् ख्वइ नेवाः। मांयात ख्वय्के मज्यू झीसं नेवाः। मांयात ख्वय्के मज्यू झीसं नेवाः। सकसितं जिगु बिन्ति दु, नेवाः जुयाः जितः माया ब्यु। सकसितं जिगु बिन्ति दु, नेवाः जुयाः जितः माया ब्यु। छंगु जिगु जक मधासे नेवाः नं नेवाःयात तिबः ब्यु। सकसितं जिगु बिन्ति दु। दिलीप संगमया क्यातुसे च्वंगु लसय् हनातःगु म्ये धुंकाः 209 कःगु नेवाः म्युन्दुलय् वःगु थीथी द्यःपिनि चिपा नाप स्टिकर छ्वया हयादीपिनि नांपनि दकलय् न्हापां रमेश कपाली, कान्छाभाइ क्वजु, मदनमान राजभण्डारी, रवि जोशी, सुदेश लाकार, राजु सिक्राकार, ब्रह्मदेव श्रेष्ठ, रत्नमाया जोशी, आनन्दमोहन रञ्जित, सरिता शाही, मानिक शाक्य, रवि जोशी, किरण खड्गी, मुना जोशी, मुनिन्द्र बज्राचार्य, रत्नमाया घोलो व गीता खड्गी खः। अथे वंगु ज्याझ्वः चाहिँ नि फेसबुकय् चाहिँ नि लाइक यानादीपिं 96 म्ह, अले सेयर यानादीपिं 90 म्ह, अले भ्युज फेसबुकय् 5100, युट्युबय् 495 म्ह, मुक्कं यायेबलय् 5595 म्हय्सिनं चाहिँ नि स्वयादीगु जुल ला। वंगु 109 कःगु नेवाः म्युझः सेयर यानादीपिं पासापिं थुकथं दु। राम शरण, सामी सामी, तुलसी सामी, छत्रराज बज्राचार्य, राजभाइ शाक्य, आनन्दमोहन रञ्जित, नेवाः देय् दबू गोर्खा, सुमन शाक्य, सुमिला मानन्धर, जयप्रकाश शाक्य, सुदेश लाकार, राजेन्द्र सुवाल, रामबाबु श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ, राजवीर डंगोल। राजवीर डंगोल जुं नेवाः भाय् व साहित्य छतां बेस ज्याझ्वः न्यनी धकाः चाहिँ वय्कलं च्वयादीगु जुल। थथे नरेश श्रेष्ठ, राकेश महर्जन, नरेश यम श्रेष्ठ, समिता श्रेष्ठ, तेज शोभा शाक्य, सुमिला मानन्धर व रमेश कपाली खः। वंगु ज्याझ्वः राकेश महर्जनं 13 गू ग्रुपय्, सुमन शाक्य जुं न्यागू ग्रुपय्, रमेश कपाली जुं 19 गू ग्रुपय् सेयर यानादीगु जुल। स्टिकर छ्वया हयादीपिं नापं छिकपिं सेयर यानादीपिं सकसितं नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। आः थौं थ्व धुंकाः निपुगु म्ये न्यने। उखुन्हु जिगु चाहिँ फेसबुकया मेसेन्जरय् अमृतरत्न शाक्यया छगू म्यासेज वयाच्वंगु खनी। उगु म्यासेजय् थथे च्वयातःगु जुयाच्वन, थ्व जिं ब्वनाः न्यंके। ज्वजलपा, छगू दुःखद बुखँ। नेपाल भाषाया म्ये च्वमि मध्याह्नरत्न कसाः मन्त। वय्कःया कन्हय् 13। थ्व 13 धाःगु पति घसु धाःगु जुल खनी। वय्कः मदुगु दुःखय् बिचाः हाय्कूसा सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यासें वय्कलं च्वयादीगु थ्व छपु म्ये हाय्कादीत इनाप याना धकाः चाहिँ नि अमृतरत्न शाक्य जुं मध्याह्नरत्न कंसाकारं च्वयातःगु म्ये छगू लिंक नं छ्वया हयादीगु जुल। व लिंकय् च्वंगु म्ये छिसं थौं हाय्के। अमृतरत्न शाक्य जु, मध्याह्नरत्न कंसाकार मदुगु न्यनाः दुःख ताल। वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः झीसं नं कामना याये। वय्कः नेपाल भाषाया प्रेमी नाप नेवाः म्ये नं च्वयादीम्ह धयाः उखुन्हु छिसं छ्वया हयादीगु वय्कःया म्ये न्यने झीसं हाय्काः सिल। थौं वय्कःया निपु म्ये हाय्काः वय्कःयात श्रद्धाञ्जलि देछायेगु बिचाः याना। आः न्यनादिसँ न्हापांगु म्ये, थ्व म्ये छिसं छ्वया हयादीगु म्ये खः। बांलाः व तसकं बांलाः, जितः व तसकं यःम्ह। थ्व म्येया रचनाकार नकतिनि झीसं धयाथें मध्याह्नरत्न कंसाकार खः। संगीत व गायन नरेन्द्र व्यास। बांलाः व तसकं बांलाः, जितः व तसकं यःम्ह जुल। बांलाः व तसकं बांलाः, जितः व तसकं यःम्ह जुल। अय्‌नं व छ मखु, अय्‌नं व छ मखु, मखु व कतः जुल। बांलाः व तसकं बांलाः, जितः व तसकं यःम्ह जुल। म्हस्यू जक मखु वइत तसकं म्हस्यू। म्हस्यू जक मखु वइत तसकं म्हस्यू। मेपिं उलि सति मजू, मेपिं उलि सति मजू, नुगलय् व च्वनेम्ह जुल। बांलाः व तसकं बांलाः, जितः व तसकं यःम्ह जुल। हाय्‌कू वं जितः तसकं हाय्‌कू। हाय्‌कू वं जितः तसकं हाय्‌कू। न्ह्यलय् जक मखु जितः, न्ह्यलय् जक मखु जितः, झ्वलय् नं वइम्ह जुल। बांलाः व तसकं बांलाः, जितः व तसकं यःम्ह जुल। अय्‌नं व छ मखु, अय्‌नं व छ मखु, मखु व कतः जुल। बांलाः व तसकं बांलाः, जितः व तसकं यःम्ह जुल। वंगु नेवाः मिजुलय् वःगु कमेन्ट ब्वनेगु जुया। दकलय् न्हापां वःपति रत्नमाया घुलुजुं 2529 खःगु बुद्ध जयन्ती लसताय् सकसित शुभकामना देछायाच्वन धकाः चाहिँ नि धाःथें तुं रवि जोशीजुं बुद्ध जयन्ती लसताय् नेपाःमिपिन्त सुख शान्ति व सुस्वास्थ्य मंगलमय शुभकामना धकाः च्वयादीगु दु। थथे मुना जोशीजुं बुद्ध जयन्ती लसताय् सकल नेपाःमिपिन्त दुनुगलं न्ह्यः भिन्तुना धकाः धयादीथें तुं मदन मान राजभण्डारीजुं नं बुद्धं शरणं गच्छामि, त्रिरत्न शरणं गच्छामि धकाः च्वयादिया। थुकथं नं च्वयादीगु दु। तारामां थौं नेपाल सम्बत 1145 बछलात्त त्रयोदशी शनिबार सनगुनि कुनया सकसित ज्वजलपा भिंसुत। थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा। सुभाय्। स्वांयापुन्हि भगवान बुद्धया जन्मदिनया लसताय् सकल बौद्ध जनपिं अले बुद्ध भगवानयात दुनुगलंनिसें हनीपिन्त भगवानया उपदेश कथं जीवन हनाः सुखं च्वने फयेमा धकाः आशिका तसें यक्व यक्व भिन्तुना देछायाच्वना। नमो बुद्धाय, भवतु सर्व मंगलं, सकल प्राणीया जय जुइमा। सुभाय्। थथे सुमन शाक्यजुं बुद्ध जयन्ती उपलक्ष्यय् मनया याउँसे च्वंगु म्ये हाय्‌काः न्यंका बिज्यात। दुनुगलंनिसें साधुवाद देछायाच्वना। सकल प्राणीया कल्याण जुइमा धकाः च्वयादीथें तुं आरकेटी थापाजुं भगवान बुद्धप्रति आस्था विश्वास दयेमा धकाः च्वयादीगु दु। तेज शोभा शाक्यजुं यक्व यक्व सुभाय् शान्तराजु, बुद्ध भजन म्ये न्यनाः मनया याउँसे च्वन, हाकनं हाकनं थथे म्ये न्यने दयेमा धकाः धयादीगु। थथे सुस्मिता श्रेष्ठजुं आहा, बुद्ध भजन नं गुलि जक बांलाः। नेपाल भाषा म्ये झ्वलय् नेपाली बुद्ध भजन न्यनाः बुद्ध भगवानया उपदेश लुमंकाः व्यवहारय् नं छ्यला वने फःसा सकलया कल्याण जुइ धकाः वय्‌कलं च्वयादिल। थथे जयप्रकाश शाक्यजुं ज्वजलपा भगवान शरण, तारेमा बुद्ध जयन्ती ल्वःगु म्ये न्ह्याइपुक न्यने सुभाय् धकाः धयादीगु दु। अले आनन्द मोहन रञ्जितजुं न्हापां स्वांया पुन्हि व बुद्ध जयन्तीया लसताय् दुनुगलंनिसें सकल दापिन्त देछानाच्वना। झी सकसित स्वापू तयेगु लँ दय्काब्यूम्ह भाजु शान्तराजजुयात सुभाय् धकाः धयादिसें तुं छत्रराज बज्राचार्यजुं दाजु, छपिनिगु थुगु लोकंह्वाःगु नेवाः म्युज्वःपाखें बुद्ध जयन्तीया लसताय् सकल प्राणीया कल्याण जुइमा, मंगल जुइमा, सुखी जुइमा धकाः कामना यानाच्वना धकाः चाहिँ नि धयादिसें तुं किशोर धुसःजुं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा दाजुयात तथागत जन्म 2649 दँ, निर्वाण दँ 2569 दँ क्यंगु स्वांया पुन्हि लसताय् सकल जनपिन्त भिन्तुना देछासें छपु म्ये न्ह्यब्वयाच्वना धकाः वय्कलं छपु म्ये च्वयातःगु पति छ्वयाहयादीगु खः। उकिया फोटो चाहिँ जिं तःपा याना स्वइबलय् ब्वने मफुत। अले वय्कलं चाहिँ नि कमेन्ट बक्सय् छ्वयाहःगु पति आखःयात फन्ट चेन्ज यानाबलय् मेमेगु कथं जूबलय् जिं थ्व रचना ब्वने मफुत ला, उकिया लागि चाहिँ छिके क्षमा फ्वनाच्वना। आः थ्व कमेन्ट ब्वनेगु दिकाः आः हानं छपु म्ये न्यने झीसं। नुगःया घाः थुबनं स्याइ धकाः मच्वना, अथे हे मदुगु ल्वय् धकाः मच्वना धकाः चाहिँ नि च्वयातल। थ्व छुकिया म्ये च्वमि नकतिनि झीसं न्यनागु पति म्ये हे च्वमि खः, मध्याह्न रत्न कंसाकार, अले संगीतकार बालकृष्ण वंशी, गायन शैलेन्द्र तुलाधर। नुगःया घाः थुबनं स्याइ धकाः मसिल। नुगःया घाः थुबनं स्याइ धकाः मसिल। लँपु हे मदुगु थ्व ल्वय् धकाः मसिल। नुगःया घाः थुबनं स्याइ धकाः मसिल। सिल जिं थन छुं नं फइफँय् मदुगु। सिल जिं थन छुं नं फइफँय् मदुगु। छाय् थें मनं जिगु स्यूसां मस्यूगु। छाय् थें मनं जिगु स्यूसां मस्यूगु। यय्‌काः सुयातं यःथाय् मछिंका। यय्‌काः सुयातं यःथाय् मछिंका। जीवन ख्वबि दुनि धकाः मसिल। नुगःया घाः थुबनं स्याइ धकाः मसिल। इच्छाया पखा क्वनिसें हे दुन। इच्छाया पखा क्वनिसें हे दुन। जीवनया घचा चातुलय् मलाय् वं दित। जीवनया घचा चातुलय् मलाय् वं दित। लुमन्तिया किपात खाय् थाय् मन्त। लुमन्तिया किपात खाय् थाय् मन्त। नुगःया खँत लाय् मजी। धकाः मसिल। नुगःया घाः ध्रुवं स्याइ धकाः मसिल। नुगःया घाः ध्रुवं स्याइ धकाः मसिल। लँपु हे मदुगु ख्वलय् धकाः मसिल। नुगःया घाः ध्रुवं स्याइ धकाः मसिल। आः हानं कमेन्ट स्वाका यंके। यचु शाक्यजुं थुकथं च्वयादीगु दु, म्ये धलं नं तयादीगु छु ज्यू खः धकाः वय्कलं सुझाव बियादीगु दु। यचु शाक्यजु, छिगु सुझावयात चाहिँ धन्यवाद, सुभाय् दु। थ्व जिगु चाहिँ मिखाया प्रब्लमं यानाः ताःति कम्प्युटरय् स्वयाच्वने मफुलिं थ्व जिं छिगु चाहिँ इनाप पूवंके मफुत, थुकिया जिं क्षमा फ्वनाच्वना। थथे रमेश कपालीजुं नं च्वयादीगु दु। शान्तिराज दाजु, जिं उखुन्हु म्येज्वः ल्याः 208य् च्वयागु धापुलिं थ्व धाये ल्वःमंगुलिं थौं धयाच्वना कि नःलि व लाय्कू पौ इलं प्रकाशनया नरेश वीर शाक्य खःसा तलेजु पौया प्रकाशन किपू तलेजु प्रकाशनया प्रकाशक भाजु राजमान महर्जन खः धकाः थ्व छिगु ज्याझ्वःपाखें सकल न्यंपिन्त म्हसीका बियाच्वना धकाः चाहिँ रमेश कपालीजुं च्वयादीगु जुल। छिगु जानकारी लागि सुभाय् दु। जिं तलेजु धाःगु पत्रिका जिं मखनानि ला। अय्जूगुलिं जितः कन्फ्युज जूगु खः। तलेजु पत्रिकाया पासा राजमान शाक्यजु ला म्हस्यूम्ह पतिया पासा खः। तर वय्कःया पत्रिका जिं मखंनिगु जुल। जानकारी बियादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। थथे राजवीर डंगोलजुं ज्वजलपा गुरुजु, छगू संयोग, थ्व महिनाया दुने अंग्रेजी पात्रोकथं 5 मई विश्व सर्वहारा वर्गया महान गुरु कार्ल मार्क्सया 207औं जन्मन्हि, अथे हे 12 मई वैशाख 29 गते विश्व शान्तिया प्रवर्तक सिद्धार्थ गौतमया 2568औं जन्मन्हि जुल। विश्वया महान व्यक्तित्वपिनिगु जन्मन्हिलय् सकल नेपाःमिपिन्त भिंतुना देछाये, बुद्धया मि न्यनेदयाः लय्तायाच्वना। अथे हे मानव विकासया विज्ञान आविष्कार यानादीम्ह कार्ल मार्क्सया विचारकथं विश्वविख्यात कवि यू जे पोर्टरजुं च्वयातःगु अन्तर्राष्ट्रिय म्ये मध्ये न्ह्यागुसां छपु मि न्यनेदइ धकाः मनं तुना धकाः चाहिँ राजवीर डंगोलजुं चाहिँ च्वयादीगु जुल। वय्कलं चाहिँ बुद्ध जयन्ती व कार्ल मार्क्स चाहिँ थ्व हे महिना चाहिँ बुदिं लाः धइगु किसिमं चाहिँ वय्कलं तुलना यानादीगु जुल। थथे वय्कलं विश्वविख्यात चाहिँ कवि यू जे पोर्टरजुं च्वयातःगु पति म्ये छपु नं न्यनेदःसा ज्यू धकाः धयादीगु जुल। तर थ्व म्ये चाहिँ गन मालीगु धइगु जिं मसिल। वय्कःया यू जे पोर्टर वय्कःया म्येया बोल नं दःसा ज्यू, सर्च यायेबलय् लुइगु खइ। म्येया बोल मस्यूलिं थन हाय्के मफुत। थथे सर्वज्ञ रत्न तुलाधरजुं गबलय् जक हाकुगु नुगःया म्ये च्वमि महाप्रज्ञा मखु ला गुरुजु धकाः वय्कलं च्वयादिल। उखुन्हु चाहिँ झीसं चाहिँ थ्व गुबलय् जक हाकुगु नुगः म्ये धाःगु पति अके च्वमि सुबोधानन्द धकाः जिं च्वयागु खः। वय्कःयात कन्फ्युज जुलिं महाप्रज्ञा मखु ला धकाः धयादीगु जुल। थथे च्वमि चाहिँ नि सुबोधानन्द हे खः धइगु चाहिँ नि व म्येया किताबय् नं च्वयातःगु जिं जानकारी बियाच्वना। थथे सुमन शाक्यजुं अत दीप भव, थ्व पालि भाषा खः। भगवान बुद्धया अन्तिम धर्म देशना उपदेश कथं नं तसकं महत्त्वपूर्ण जू। अत दीप भवया अर्थ लः खुसि बाः वइबलय् थःगु ज्यान बचय् यायेत दीप थें जाःगु थासय् वंसा बचय् जुइगु थें संसारया भवसागर रूपी दुःखं मुक्त जुइत भगवान बुद्धया धर्म देशना अनुसार शील समाधि पूर्ण जुयाः प्रज्ञा रूपी दीप थें जुयाः भव संसारं दुःख रूपी खुसि बाः वइगुलिं तरे जुयाः निर्वाण प्राप्त या धाःगु खः धकाः चाहिँ नि वय्कलं अत दीप भव धइगु चाहिँ नि अके अर्थ चाहिँ व्याख्या यानादीगु जुल। वय्कःया व्याख्या लागि चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थथे रिता महर्जनजुं ज्वजलपा धकाः धयादीगु दु। राजेन्द्र बी श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु, अले शशि राजवंशीजुं ज्वजलपा धकाः च्वयादीगु दु। थथे कृष्णहरि डंगोलजुं ज्वजलपा पासा शान्तराज धकाः चाहिँ वय्कलं च्वयादीगु थें तुं रामशरण साय्मि साय्मिजुं ज्वजलपा हनेबहःम्ह शान्तराजजु धकाः धयादीगु दु। आः थुइत चाहिँ थन न्वतन्व दिकाः आः हानं मेगु म्ये छपु न्यने। थ्व म्ये लय्तायातःम्ह वीरेन कुमार शाक्य खः, अले च्वयाः हालातःम्ह जुजुभाइ तुलाधर। मतिनाया संसार धाःगु पति थ्व म्ये खः, न्यनादिसँ। मतिना। म्ये धुंकाः आः हानं कमेन्ट ब्वनेगु याये। सुमन महर्जनजुं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा गुरुजु, जिगु इनापय् भगवान बुद्धया म्ये न्हापां हाय्कादिल, यक्व यक्व सुभाय् दु। संसारभार छिगु ज्याझ्वः न्यने धकाः पियाच्वना, ज्याझ्वः न्ह्याःगु मतवंगु पाः लाःगुलिं उखुन्हु न्यने हे मखन। थौंकन्हय् गुबलें मत वनी धाये फुगु मखु, गुबलें गुबलें निगू स्वंगू तक नं वनीगु। अथे जुयाः सोमबार तिनि छिगु ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट याये लात, सुभाय् गुरुजु धकाः चाहिँ वय्कलं च्वयादिल। सुमन महर्जनजु, छिं धाःथें थौंकन्हय् चाहिँ मतया ठेगाना हे मदु, ई ब्यः हे मदु खः। म्हिगः बिहिबार धायेमाल, थौं शुक्रबार थ्व ज्याझ्वः रेकर्ड यानाच्वनागु खः। जिथाय् नं टाइम टाइमय् चाहिँ पटक पटक चाहिँ मत सिनाः दिके जुल का ला, थुकिं नं झीत साप हे दुःख बी धुंकल। झीसं लोड सेडिङ धयाः ल्वःमने धुंकूगु इलय् हानं थौंकन्हय् छु छु लोड सेडिङ लुमंका हयाच्वंगु दु, थ्व झीगु देशय् विडम्बना हे जुल ला। आः थुकथं तुं ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु, ज्याझ्वलय् न्हापां ज्याझ्वः नेवाः म्येझ्वः 209 लागि छःपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्कू पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् भाजु सुमन महर्जनया इनापय् दकलय् न्हापांगु संगीता शाक्यया शान्ति थाकुया जोशलय् थ्वःगु बुद्ध भजन हाय्काः सुरु जूगु ज्याझ्वलय् दकलय् लिपा सुमन शाक्यया सलय् थ्वःगु नेपाली भाषां हालातःगु बुद्ध भजन हाय्काः क्वचाःगु ज्याझ्वः पृष्ठभूमिलय् नेपाल भाषाया न्हापांम्ह पत्रकार धर्मादित्य धर्माचार्य अथे धइम्ह जगतमान वैद्यया 122औं जन्मजयन्ती व वय्कः नाप स्वापू दुगु खँत न्यने बहःजू। अथे हे 15 अप्रिलय् नेपाल भाषा एआईलय् पोस्ट जूगु किडनी नाप स्वापू दुगु खँत यक्व हे ज्ञानवर्धक व जानकारी मूलक दु। नापं ज्याझ्वलय् थ्वःगु स्वांया पुन्हि लसताय् थ्वःगु बुद्ध नाप स्वापू दुगु खुपीत फुक्क हे बांलाः धाल। सुभाय्, जय मांभाय्, मेगु संसारभार हाकनं नापलाये धकाः ब्रह्मदेवजुं चाहिँ बिदा फ्वनादिल। थथे किशोर धुसंजुं थुकथं च्वयादीगु दु। जि शान्तराज धाये मज्यू ला? थ्व शान्तराज वये धुन धायेबलय् व्यक्ति मजूसे वस्तुयात इंगित याः थें जुल। खला बिचाः थःथःगु खः, जितः ताःगु खँ धयाः उलिचिया खँ थुलिं चा, घ्यं तयेगु कुलिं चा का नि धकाः किशोर धुसंजुं सुझाव बियादीगु जुल। किशोर धुसंजु, छिगु सुझाव क्वथा मनंतुना यानाः थौंनिसें थ्व शान्तराज मधासे जि शान्तराज वये धुन धकाः धयागु दु। थथे न्हापा थ्व सम्बन्धय् सुजन खुसःजुं नं कमेन्ट यानादीगु खः। थ्व भचा अवश्य चाहिँ नि मछिं थें ताःगुलिं जिं थौंनिसें चाहिँ नि थ्व शान्तराज मधासे जि शान्तराज हे धायेगु याना नि। थ्व धुंकाः चाहिँ नि अमृतरत्न शाक्यजुया चाहिँ नि कमेन्ट वयाच्वंगु दु। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु, नेपाल भाषाया म्ये च्वमि मध्याह्न रत्न कसाः मन्त। वय्कःया कन्हय् 2082 वैशाख 31 गते 13 न्हु अस्थिया घसः। वय्कः मदुगु दुःखय् बिचाः हाय्कुसे सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाः सकल छेँजःप्रति बिचाः हाय्का। वय्कःया जीवनकालय् दकलय् लिपा पिदंगु म्ये वंगु निला न्ह्यवः पिदंगु नुगःया घाः खः। गुगु शैलेन्द्र तुलाधरं हालादीगु खः। थ्व युट्युबय् भिडियो नं दु धकाः वय्कलं चाहिँ छगू लिंक नं छ्वयाहयादीगु जुल। थुकथं वय्कलं हानं स्वाकादिल। वय्कःया च्वसाय् छं स्वयागु पहलय् म्येचालय् च्वंगु पवित्र कसाःया सलय् ग्वलि बांलाःम्ह व मिसा व दीपक रत्न तुलाधरया सलय् छं स्वयागु पहलय् नं खः। मेगु चाहिँ नेवाः बलिउडय् च्वंगु वल वल खँ ला व न्यासि चाःम्ह खः धकाः नं च्वयादीगु दु। थथे नरेन्द्र प्यासिं हालादीगु व लय् चिनादीगु बांलाः व तसकं बांलाः थुगु ज्याझ्वलय् नं थ्वय्के धुंकूगु खः। वया म्ये हाकनं छकः हाय्कादीत इनाप यानाच्वना धकाः वय्कलं लिंक नापं छ्वयाहयादीगु जुल। छिगु चाहिँ नि थ्व ताःहाकःगु चाहिँ नि कमेन्टया लागि सुभाय् दु। छिं धयादी थें पवित्र कसाःया सलय् च्वंच्वंगु म्ये जिके मदु ला, छिके दःसा छकः छ्वयाः ग्वाहालि यात धाःसा लिपा झीसं हाय्के दइ। अले छिं धयादी बांलाः व तसकं बांलाः म्ये थौं चाहिँ नि छिगु इनाप कथं च्वय् हाय्के धुन। आः नं चाहिँ मध्याह्न रत्न कंसाकारं चाहिँ नि च्वयातःगु पतिया म्ये, वल वल खँ ला धाःगु पति म्ये हाय्के त्यना। थ्व म्ये हालातःम्ह पति पवित्र कसाः खः। थ्व झी हिन्दी फिल्मया लसय् चाहिँ नि सः व रचना झीसं दय्कातःगु खः। आः न्यनादिसँ थ्व हे छपु म्ये। वल वल खँ ला व न्यासि न्यासि चाम्ह, व छाय् पिया वःम्ह ल्यासे मनसा ला काल। आः छु याये, आः छु याये, आः छु याये। वल वल खँ ला व न्यासि न्यासि चाम्ह, व छाय् पिया वःम्ह ल्यासे मनसा ला काल। आः छु याये, आः छु याये, आः छु याये। व मिसा गुब्संनिसें वइत जिं खना। होश तक मदु जिगु तन, वइत तंके मफुत। व मिसा गुब्संनिसें वइत जिं खना, होश तक मदु जिगु तन, वइत तंके मफुत। यलय् धकाः वंसा जि ख्वपय् जक थ्यन। आः छु याये, आः छु याये, आः छु याये। वल वल खंला व न्यासि न्यासि चाम्ह, व छाय् पिया वःम्ह ल्यासे मनसा ला काल। आः छु याये, आः छु याये, आः छु याये। क्यन जि ला वइगु रूपया जालय् क्यन, मिखाय् वइगु न्ह्याबलें ख्वाः खन, मेगु छुं मखन। क्यन जि ला वइगु रूपया जालय् क्यन, मिखाय् वइगु न्ह्याबलें ख्वाः खन, मेगु छुं मखन। लिहां वये फइ ला धात्थें जि छुमि यानातल। आः छु याये, आः छु याये, आः छु याये। वल वल खंला व न्यासि न्यासि चाम्ह, व छाय् पिया वःम्ह ल्यासे मनसा ला काल। आः छु याये, आः छु याये, आः छु याये। भारा भारा गथे जिगु थ्व नुगः सन, ध्वके मज्यूगु थ्व स्वां जुल, स्थिर याये मफुत। भारा भारा गथे जिगु थ्व नुगः सन, ध्वके मज्यूगु थ्व स्वां जुल, स्थिर याये मफुत। मतिनाया ल्वचं कःगु नकतिनि सिल। आः छु याये, आः छु याये, आः छु याये। वल वल खंला व न्यासि न्यासि चाम्ह, व छाय् पिया वःम्ह ल्यासे मनसा ला काल। आः छु याये, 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 आः छु याये। न्यंमि पासापिं, उखुन्हुनिसें झीसं फेसबुकय् नेपाल भाषा एआई नांगु पेजं ख्यलदुगु स्वास्थ्य सम्बन्धी चाहिँ छु छु साभारना ब्वना वइगु खः। उखुन्हु झीसं किडनीया बारे नं ब्वनेत्यन, वायु प्रदूषणया बारे नं ब्वनेत्यन। थौं चाहिँ ब्वनेत्यनागु स्वंगूगु च्याप्टर, स्वंगूगु लेख जुल। थुकिया शीर्षक दु युरिक एसिड जु खः। थ्व चाहिँ नेपाल भाषा एआई अप्रिल 18 तारिखयागु चाहिँ फेसबुकय् पिहां वयाच्वंगु खः। थुकिया शीर्षक दु युरिक एसिड अप्वः दत कि झीत छाय् तसकं स्याइ धकाः धयातःगु जुल। थौंकन्हय् झी मनूतय्‌के अप्वःसिके चाहिँ युरिक एसिड धकाः धाइ ला, व नये मज्यू, थ्व नये मज्यू धकाः धाइ, झीसं यक्व हे न्यनातयागु दु। युरिक एसिड जुल ला तसकं स्याइगु, म्वाना वइगु, हरेक जुइगु मखु ला। अकिं चाहिँ थ्व बारे नं झीसं चाहिँ ब्वनेत्यना। त जानकारीमूलक थें तल खला। हानं छकः जिं थुकिया छ्यं धाये, युरिक एसिड अप्वः दत कि झीत छाय् तसकं स्याइ? थुकिया लिसः थुकथं बियातःगु दु। मनूतय्‌सं ला, न्या वा बुबः थें ज्याःगु यक्व युरिन दुगु नसा नल कि उकिं यक्व युरिक एसिड पिहां वइ। थथे यक्व युरिक एसिड पिहां वल कि झीगु किडनी अप्वः ज्या यानाः युरिक एसिड अप्वः वांछ्वये माली। यदि यक्व युरिक एसिड पिहां वइबलय् किडनी वांछ्वये मफुत कि मनूया हि युरिक एसिड अप्वः दयाच्वनी, अप्वः दयाच्वनी धाःगु मतलब अप्वः मुनाच्वनी धाःगु जुइमाः। न्हापां ला हि युरिक एसिड सोलुबल जुयावनी, तर जब हि लःया मात्रा कम जुइ, युरिक एसिड सोलिडिफाई वा क्रिस्टलाइज जुइ। युरिक एसिडया डेन्सिटी 1.87 ग्राम पर क्युबिक सेन्टिमिटर खः। थथे लः स्वयाः वा हि स्वयाः यक्व झ्यातुगुलिं थ्व सोलिडिफाइया पतिंचापाखे वा क्वय्‌पाखे वनी। अले अन हे जम्मा जुयाः ग्वारा चिना वइ अथवा ग्वारा खाना वइ। थुकिया रंग त्वइसे च्वनी। युरिक एसिडया क्रिस्टलया आकार धाःसा एकदम मुल थें च्वामुसे च्वनी। उकिं थ्व मुंथाय्, मुंथाय् धाःगु पति जम्मा जुयाच्वंथाय् धाःगु जुइमाल। उकिं थ्व मुंथाय् सलंसः मुलुं स्वयातः थें स्याइ। हाकनं थुकिया मिडियम एसिडिक जुयाः नं थ्व मुंथाय् मुख्य थासय् धाःगु जुइमाः। मुंथाय् टिस्युयात बिस्तारं ज्यय्‌काः यंकी। यदि युरिक एसिड याकनं क्रिस्टलाइज मजुल कि हि थुकिया हाइ कन्सन्ट्रेसन जुयाः झन किडनीयात नापं स्यंकेगु सम्भावना अप्वः वइ धकाः चाहिँ नि थ्व लेखय् च्वयातःगु जुल, लेख थन क्वचाःगु जुल हला। थ्व छिकपिन्त चाहिँ नि गुलि तक ख्यलय् दु थें ताल मखु ला। जितः ला तसकं बांलाःगु पति ख्यलय् दु थें नं ताल, झीसं चाहिँ नि खास यानाः सी मखु। जिं न्हापा छकः न्यनागु नं दु। थ्व चाहिँ नि युरिक एसिड बढे जुल ला, थ्व झी पतिंचा चाहिँ नि च्वका च्वका चाहिँ नि एकदम अके नि मुल थें च्वनी, मुलया च्वका थें च्वंच्वनी। अले झीपिं द्यनीबलय् सिलः ख्वलं जक त्वःसां चाहिँ नि तसकं स्याइ धकाः धाःगु पति जिं न्यनातयागु खः। थुके थ्व ब्वनेबलय् नं लुमंसे वल हला। थ्व च्वसु छिकपिन्त गुलि तक यः ताल, छिकपिन्त यः थें च्वंसा लिपाया पालय् नं झीसं स्वास्थ्य सम्बन्धी लेख ब्वने। अब लिपाया चाहिँ नि स्वास्थ्य सम्बन्धी नि वय्‌कःया बांबांलाः ख्यलय् दु, ख्यलय् दु पति चाहिँ नि जिं अके नेपाल भाषा एआईलय् चाहिँ नि खनाच्वनागु दु। थुके छिकपिनि छुं धायेमाःगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिल धाःसा, व थ्व चाहिँ नि पेजया मेकरत नं प्रोत्साहन जुइ, अले जिं नं ब्वनेत न्ह्याइपुसे च्वनी। थ्व स्वास्थ्य सम्बन्धी च्वसु धुंकाः आः छपु बांलाःगु पति म्ये न्यने। थ्व हिन्दी भाषाया म्ये खः। लसकुस म्ये हाय्‌काः न्ह्यज्याःगु म्ये आः पैंताः म्ये हाय्‌काः ज्याझ्वः क्वचाय्‌के। पैंताः म्ये धइगु चाहिँ नि झी पैंताः पुइ धाःगु चलन दु नि। छुं नं चाहिँ नि द्यः प्याखनय् छुं पुजा आजा दकलय् चाहिँ नि लिपा पैंताः पुया वइ, पैंताः पुया वल ला चाहिँ नि क्वचाल मखु ला। अकिं चाहिँ नि थन नं चाहिँ नि थौंया चाहिँ नि क्वचाःगु म्ये हाय्‌के चाहिँ नि अकेत चाहिँ नि पैंताः म्ये धकाः जिं चाहिँ नि धाये धुन याना। आः हाय्‌के च्वनागु म्ये अनुप जलोटया म्ये खः। म्ये धाःसा जःलाखःला दिया हिन्दी भाषायागु जुल, न्यनादिसँ। हो, आ, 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 घनसारप्प दितेन दिपेनं तमधंसिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमूनुदं। नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो नमो। अनुग्रहित हो जीवन उसका, 10 पारमिताओं से अनुग्रहित हो। अनुग्रहित हो जीवन उसका, 10 पारमिताओं से अनुग्रहित हो। बुद्ध की राह पर जो चले, बुद्ध की राह पर जो चले, सुखानंदों से फूले फले हो। अनुग्रहित हो जीवन उसका, 10 पारमिताओं से अनुग्रहित हो। उसने तो अपनी हर एक बात को आदेश नहीं उपदेश कहा। हो, उसने तो अपनी हर एक बात को आदेश नहीं उपदेश कहा। शाप और वरदानों से हटकर, शाप और वरदानों से हटकर ज्ञान की दृष्टि जब स्वीकृत हो, अनुग्रहित हो जीवन उसका, 10 पारमिताओं से अनुग्रहित हो। हर एक दुर्गुण करता बुराई, सम्यक मार्ग ही श्रेष्ठ कमाई। हर एक दुर्गुण करता बुराई, सम्यक मार्ग ही श्रेष्ठ कमाई। ये जब समझेगा तू बंदे, ये जब समझेगा तू बंदे, जीवन तेरा तब समृद्ध हो, अनुग्रहित हो जीवन उसका, 10 पारमिताओं से अनुग्रहित हो। बुद्ध की राह पर जो चले, बुद्ध की राह पर जो चले, सुखानंदों से फूले फले हो, अनुग्रहित हो जीवन उसका, 10 पारमिताओं से अनुग्रहित हो, अनुग्रहित हो जीवन उसका, 10 पारमिताओं से अनुग्रहित। न्यनातनादिल 210 क्वःगु नेवाः म्ये झ्वः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। नापं वंगु ज्याझ्वः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित सुभाय् देछानाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता जि शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।